न को एर न फेर न को उठी आयो, मूं वटि आयो को न को भावरां भरे पेर। किताब तूं केरु आणे ॾींदुमि उन जूं, न ख़बर न ख्वाब न को उठी आयो, उते जो हित कहीं ॾिनो कोन जवाब। हमीरन हिसाब को ॼाणा कीअं थियो, ओठी ॻोठी आणीअ को हुते जो हित हेर। त किना जे कोटनि जा थियनि सुरहा सेर। आव त अखियूं उघा जे पावर ॾिनई पेर। अल्लाह लॻ लतीफ़ चए लाए म तूं अवेर। कोठिए घारे केर महले मुझे मोहियो। अल्लाह उठी आणीअ जे नियापा नींद। आऊं उन्हनि जी आहियां तोणे मुंहुं न मञींद। मस मुंहिंजे हथ में काग़ज़ की आणीन, लुढ़क न लिखणु ॾीन किरियो पून कलम ते। जे अमुर हणियो अध करे से काग़ज़ लिखां कीअं। वाॻियूं जे विसाल सी तनी चाढ़े चीअं। रोवां रातो ॾींहं जीअं उन जी वाईअ में वर घणा। तन वहियनि वेड़ी चन खे रोई न रातो ॾींहं। काल्ह पंवारनि लॾियो मूंखे चाढ़े चीअं। आऊं जीअंदी कीअं जो उन थर वञी थाणा कया। थर थर अंदर थाक उमिरि मारवड़नि जा। लाथाऊं लतीफ़ चए मथां लोईअ लाख। उमिरि करियो आख पहिरियों ते पन चरां। थर थर अंदर थां वयनि वेड़ी चन जो। सभु तुंहिंजो सोमरा वेठा गिननि नाव। उते वेंदियसि आऊं लोईअ लॼ मथे करे। सहसे सेवा कंजुरे लोई लीड़ थी आम। अबाणनि जे आसरे कती कान कियाम। जा ढट ढके आम तंहिंजो परवर पन रहाईअ। सहसी सेवा कंजुरे लोई लीड़ों लीड़। वासे वार न वेड़ियां मर चॻूं रहन चीड़। मारूअ जे मुहाड़ रिय अंदर नाह उकीर। हेड़ो हाल हमीर वठी शाल वेढ़ वञा।
सहसी सेबा कंजुरे लोई से लीड़ुन अहिड़ो हाल वठी करे वञा मंझ थरन मारू मान चवन त हुई असां ई आसरे सिबे सेबा ॾे भोरी नींहुं न कचोए खटीअ वटियूं खुटियूं सती सीणे से मछुण चूनम के त लॼाई थर ॼायूं